दुनिया भर के सब झन खेत म कमात हे अउ तेहा बइठे बइठे आराम करत हस। अरे कुछ तो सोच, कुछ तो कर। ना घर में चाउर नहीं, दार नहीं, कामा रांधों भात? के पति बर छूटत हे परान, ये नहीं कहा, हैं? ओतकी ला आधा गा के छोड़ देथस। अरे दिमाग से काम कर, दिमाग से, दिमाग में तोर। तोर दिमाग खराब हो गे, तोला समझ ही कुछु नहीं आथे, समझ गेस ना? मोला सुनाथे। कामा कामा खाना बनाओं, बता ना। घर में मोर कहे के मतलब हे, कुछु नहीं हे, ना चावल हे, ना दाल हे, कामा बनाओं, बता ना। एक मिनट, मोर बात ला ध्यान से सुन। तोर का दिमाग हे? तोर ले अच्छा ही छे। दार भात कइसे नहीं रांधत हस? नहीं हे तो कामा रांधों, ते बता ना। अरे दिमाग लगा, कोनो दहन ले ही, कोनो दहन ले ही, दिमाग लगा, दिमाग। भगवान दिमाग दे हे ना, तो कुछ सोचे बर, कुछ भर्रत ले नहीं करे बर कहीं बर। ते जास नहीं जास, तेला बता। चल अपन काम कर, अपन काम कर, नहीं ते करे पड़ जाही, मैं बता देता हूँ। चल अपन काम कर। परेशान हों तोर ले। जा काम कर अपन। साला मोला समझाए बर आहे, मैं बड़े बड़े समझा के बैठे हूँ, मोला समझाए बर आहे। दिमाग हे तो इस्तेमाल करो ना जी दिमाग के। अब जैसे अब हम खेत में धान बोबो कैसे? उसने केल थोड़े हो जाही। ओ धान ला दिमाग लगा के देख, फिर ओकर बाद धान जागिस तो खेत ला दिमाग लगा के देख। खेत ला दिमाग लगा के देखेस, ओकर बाद ओमे बंद हे, कचरा माटी हे, ओमन ला भगाना हे, ओला दिमाग लगा ओकर बाद। कहीं डायरेक्ट भस ले थोड़े लू देबे, ये तो धान ऐसे कि कहे ले थोड़े होई। अरे इंसान, वाह रे की बुद्धि। अरे अब का बताऊं, अब समझ नहीं पाऊं मैं यहाँ। अच्छा मोला ए समझ में नहीं आथे, ये सूर्य काबर उथे? बहुत बड़े, बहुत बड़े समझदार आदमी आ, मोर सही कोई नहीं सोचत होही। ये सूर्य एकर बर उथे, काबर उथे? आ मैं बता दूं, है ना? आतिया, सूर्य काबर उथे जानथो? नहीं जानो ना? चंदा के पीछे करत हे। अबक धरहूं तबक धरहूं कहिके। काला धरही? अक्कल रही तो उद्दे धरा जाही। सूर्य ल एक जगह खड़े रहन दे, चंदा लाना पड़ही। लेकिन चंदा तो भाई, ए सूर्य तो भाई गे, अपन काम करे से मतलब हे ओला। चलो ठीक हे, अतका कन दिमाग हे, अतका कन दिमाग रहितिस तब का बताऊं। अरे, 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 अरे। का होगे भाई, जल्दी लगा मोला, जल्दी। कहाँ? अरे, जल्दी। अरे, दिमाग से काम ले, दिमाग से सब ठीक हो जाही। अरे, दिमाग, दिमाग। का दिमाग का? पंचायत। अरे, बोले दिमाग, रुक। इधर हो जाही। रुक ना यार, कुछ नहीं होय। दिमाग में अपन जोर मत डाल, है ना? जोर मत डाल। ते हाँ, बोला, कुछ नहीं लागत हे, जोर लगा। अपन दिमाग में कर। हाँ, कुछ नहीं लागत हे, ऐसे। हाँ, ऐसे। दिमाग ला थोड़ा शांत रख। और मैं है ना, कोई राजकुमारी संग बैठे हूँ कि सोच। हाँ। हो तो गे ही जगह। साले दिमाग के उपयोग नहीं करे। चल ते। हो तो गे का साले दिमाग के उपयोग नहीं करो रे। भगवान ह दिमाग दे हे तेकर तो तुमन उपयोग ही नहीं करो। हैं? एक झन मी ही हर हों दिमाग के जो उपयोग कर होते हैं। बड़ा विचित्र हे यार। काबर दिमाग दे होही हे? ते, अरे। अरे बाबू, एती आ रे। दिमाग से खड़ा हो बे, एती देख, एती खड़ा हो, दिमाग, ये तरफ खड़ा हो, हाँ, दिमाग से। अच्छा ये बता, ते हाँ, तोर घर में के परिवार होथे? का बाजी? तोर घर में कतका दिमाग हे, तेला मैं पता करहूँ। के झन परिवार होथो? पाँच झन तो होथन। पाँच ठन दिमाग हे, पाँच, हाँ। है ना? अउ लेकिन तोर दिमाग नहीं हे। कैसे नहीं हे मोर दिमाग? दिमाग रहितिस त इसने फुल पैंट कुर्ता पहिर के यहाँ घूमत रहते? साले इठावला घूमत रहते, एती ले ओती, ओती ले एती, एती ले ओती। मोर सही देख, दिमाग लगा, आज ये कटा गे, ये कटा गे, पूरा कट कट के देख, मोर दिमाग के कारण ये सब होय। कुछ दिमाग लगा रे, कुछ पढ़। दिमाग में बोझा बन। पढ़े हों त तो फुल पैंट जींस पहिने हों। अच्छा, अड़हा मनी। अनपढ़ हा त नहीं पहिने हों। हाँ। टंगिया धरे, मैं तो मोटरसाइकिल में घूमत हों। तोर दिमाग हे, एमे के ठन पोंडा हे तोर फुल पैंट में? चार ठो। अउ एमे के ठन पोंडा हे? वहू में चार ठो हे। हाँ, त काकर दिमाग ज्यादा हे? मैं छोटे पहन के भी चार ठो पोंडा वाला पहिरे हों, हैं? ते बड़े पहिन के भी चार ठा पोंडा वाला पहिरे, का मतलब परिस रे बाबू? कोई मतलब नहीं परिस। तोर पैर में चप्पल नहीं है, अउ मोर में देख 500 के जूता है। 500 के जूता है तो काय ओकरे पाय के तोर दिमाग नहीं है? पूरा जमीन के उपयोग करो रे, पैर में जाथे, जमीन के जो दिमाग है वो पैर से चघथे एमे दिमाग में। का तुमन बात कर यार, का तुमन जीहू खाहू। चल, चल, जा, इधर से भाग। ओ, हाँ। दिमाग के देखो तो। मोर दिमाग, चल, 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 बहस मत कर, मोर के दिमाग वाला मन ना हो। ए! काय गा? काय लगा, काय करत हस एला? ए, लकड़ी लेगत हूँ। लकड़ी लेगत हस, कुछ तोर दिमाग है? कैसे? कुछ दिमाग है तोर? नहीं तो तोरे करा दिमाग है। अरे मोर दिमाग है तब तो मैं अतका धुराए हूँ, अउ का ये सब देखत हूँ। तोर दिमाग है कुछ? लकड़ी लेगत हस, ये लकड़ी आप ही आप चल दी, अगर दिमाग तोर रही त। भइगे तोर दिमाग ला रहा। अरे जो मैं सीख मोर से। का सीखो ले तो बता। का अतक बड़ हो गे हस, अउ शादी वादी हो गे? त तोर मांग भर सिंदूर नहीं दिखत हे? हाँ, तोर दिमाग रहितिस त मोला दिखतिस। तोर दिमाग नहीं है, पूरा ढांक के बैठे हस। भगवान, कौन मनसे के पाला पड़े? कौन मनसे के पाला पड़े? ये बता। काय? नाती नौतरा है? ते मोर संग मत लाग गा, घुस जा। नाती नौतरा है? नाती नौतरा है? 15 झन नाती नौतरा है मोर। नाती नौतरा है कहत हे। तोर चक्कर में रहूं ना, त मोर टाइम है इसने चल रही, ते कले मोर जान दे दादा। 15 झन नाती नौतरा। अहो। तोर दिमाग ठीक नहीं है। एतकी उम्र में ते 15 झन नाती नौतरा कर डारे हस, तोर दिमाग का काम करी रे? हैं, ओकरे सेती लकड़ी नहीं जात हे तोर, दू ठन बोहे से दे, कुसियार असन असन ला। दिमाग रतिस ना, तो 15 झन ला बला के लानते, सबो झन एके बेर में चल देतिस। तोर दिमाग नहीं है, नोनी, चल जा। चल जा, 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 जा। जा, तोरेच कर भारी दिमाग है। पूरा दिमाग बांटे के कोशिश करथों तो मोर को दिमाग ला कोई नहीं ले यार। मोला पूरा सब झन निकम्मा समझथे। का बात है यार? एती आ तो। सुन ना। अरे मैं मोर कर दिमाग नहीं है का जी? धनुकर मन कर दिमाग नहीं है। एला तो पता करे लागही। अच्छा, ये बता, तुमन के परिवार होथो? हमन 17 परिवार होथन भैया, 17 परिवार। देख, भगवान ह तुमन ला ना दिमाग के इस्तेमाल करही कहिके 17 परिवार दे हे। अउ सुन, हाँ? 17 परिवार में सब झन काय काय पहिनथे? सब कोई साड़ी पहिनथे, कोई फुल पैंट पहिरथे, कोई लइका मन फराक फराक पहिरथे। हाँ, मैं धोती बंगाली पहिरथों। हाँ, ये दे, सबके कपड़ा ल हेर देबे। सुनत रह, दिमाग लगा, सबके कपड़ा ल हेर देबे, अउ वो सब कपड़ा ल लेके अउ तरिया म बोरबे, अउ तरिया म बोरबे, त ओमे ना पानी आही। हाँ, ओला बोहो के लेगबे, उहे निचोबे तोर खेत में। अरे दिमाग भगवान ह दे, लेकिन तोर दिमाग में नहीं है। कौआ मन के कहानी सुने हस? बताबे त जानहूं रे भाई। सुन, हाँ। कौआ के आज तक अक्कल नहीं है तोर। कौआ मन हा एक ठन मरकी में ना पानी रथे, अमरे नहीं सके। हाँ। अमरे नहीं सके वो पानी ला। हाँ। तो रोज दिन एक एक ठन गिट्टी लान लान के डारथे। हाँ। त काबर डारथे वो गिट्टी ला? पानी हा आगू ऊपर जाही कहिके। अरे त जल्दी पीबो कहिके। आहा, बिल्कुल सही बात है। त कौआ करे दिमाग है, फिर तोर करे दिमाग नहीं है। कल जाना, सबके कपड़ा निकालना, हाँ। और वहीं तरिया में कुढ़ो देना, भीजेगा फिर ना, पूरा 17 झन एक एक 50-50 बेर रेंगहू, त तोर धान हरियर अइसने। हाँ बाबू। हाँ, हाँ, दिमाग दे ना। बिल्कुल, बिल्कुल। वाह रे, दिमाग मानना पड़े तो दिमाग ला। भगवान। धन्यवाद, धन्यवाद भाई। हाँ, तो। धन्यवाद। हाँ, जा, जा। उपयोग करबे। बिल्कुल, और बिल्कुल, कम से कम 10 खाड़ी धान लान देबे। 10 खाड़ी के धान? हाँ। अगर होही तो मैं आधा तोरे। हाँ, ले जा, जा। एक नंबर, एक नंबर, धन्यवाद हाँ, भाई। धन्यवाद, जा, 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 जा। अरे बाप रे। हाँ। अरे हमला दिमाग पूछत रथे। भगवान सब ला बराबर दिमाग दे हे, दिमाग से काम लेना चाहिए। ये दे आगे। एक झन आगे हे, एकर करत तो काय? का कर? सब्जी लाना है, नहीं लाना है, तेला बता दे। तोर का दिमाग है कि नहीं है? देख, मैं तोर का जब आथों तब ते दिमाग की बात करथस, तोर का दिमाग है? हाँ? ते काबर सब्जी ला के नहीं देस, तेला बता। अरे, घर के सुवारी कोन है? मैं हरंव। भात साग कोन रांधथे? मैं रांधथों। साग सब्जी कोन रांधथे? अरे रांधे से नहीं चले, लाए ला भी पड़थे, समझ ना मोर बात ला। थोड़ा सा दिमाग लगा लेते ना, त एक काकरो घर जाते, कोनो ल दीदी बहिनी कथे, काकरो बखरी में जाके ना, नहीं देती ते जबरदस्ती ले आनते। भीख मांगो, नहीं दे तो चोरी चमाटी करो। वहू एक ठन दिमाग के काम हे, वहू एक ठन दिमाग के काम हे। हाँ, जा, जा जल्दी जा राज। मोर घर वाले मन नहीं सिखाए। हाँ, दिमाग के काम हे वहू ह। बड़ा विचित्र हे यार। अरे दिमाग के काम ले खेल नहीं समझे मन ह। वाह रे इंसान तुमन, वाह यार, का करहूँ यार, समझ नहीं आत हे। तुहर मन करे कुछ बातें करे के लायक नहीं यार। दिमाग ला समझोच नहीं तुमन ह। काय? समझ नहीं परत। कैसे? तोर दिमागे नहीं हे, है ना? काय बता? अरे दादा, पूरा कपड़ा ला, सब झन कपड़ा ला भिजोएन। हाँ। हाँ, मंझनी मंझना। अउ लेगत ले पूरा सुखा जात कपड़ा। ई मंझनी मंझन ते फेल खा गे बाबू। कैसे फेल खा गे कथस जी? अरे रात के केहेंव बाबू तोला मैं, रात के सब कपड़ा लेग देबे उहाँ, अउ सब झन पूरा नानचुन कपड़ा नहीं रहना चाहिए घर में। हाँ, सब हाँ, भिगो दो, अउ रात के, अब रात के काम करहूँ तो कोन ला पता चलही, है ना? ऐसे टाइप के मैं बता रहे हूँ, दिमाग से ले यार काम, दिमाग से कुछ काम। बाप रे, हाँ रे। हाँ, दिमाग से काम ले। अरे दिमाग रे। अरे मैं बतात हों ना, वो मोला एक बार बला रहिस प्रधानमंत्री ह। हाँ। हाँ, हाँ, पाकिस्तान से कैसे जीतबो ऐसे किहिस। हाँ। मैं केहेंव पाकिस्तान में तो चुटकी उड़ा दूँ ऐसे केहेंव। अच्छा, हाँ? कैसे टाइप के? वाह। ओमन ज्यादा झन हे, त हमन पल्ला भागन, बाँचबो, ऐसे केहेंव। मतलब बाँच गए? बाँच गए। ये मतलब का दिमाग दे यार भगवान, हम खैर मैं अब बांट देथों दिमाग। जय हो, जय हो, जय हो। बैठ, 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 सुने हो, हाँ। आप मन के बारे में, आपके महिमा बहुत अपरंपार हे। मोर झलप में गुरुदेव इलेक्ट्रॉनिक के दुकान हे। हाँ, हाँ। बिजली बिल ह अब्बड़ आवत हे। अच्छा। ओला मैं ह पटा नहीं सकत। झलप में आया। झलप में आया। अरे क्या बात है, क्या बात है। हाँ। बिजली बिल ज्यादा आथे। बिजली बिल ज्यादा। अरे भगवान ह त दिमाग देतिस त कहाँ रहते यार? खसक दे रहे। हाँ, खसक, वही तो प्रॉब्लम है ना, खसक दे। हाँ, वही तो प्रॉब्लम है। देख, बिजली बिल ज्यादा आथे ना, तो आपके दुकान के बिजली बिल आथे ज्यादा कि पूरा घर भर के? दुकाने के हा ज्यादा, कमर्शियल है ना। अरे यार, वो की बात है, दिमाग खपा नहीं सके। हाँ। बाप रे। हाँ। अच्छा, ये बता, तो राशन कार्ड पर हावे? हाँ, राशन कार्ड। माटी तेल मिलथे? नहीं मिले, दुकान वाला, कमर्शियल वाला। अच्छा, तोर दुकान करा टायर दुकान है? टायर दुकान हावे। टायर ला काबर नहीं जलास ओकर? भगवान तोला दिमाग नहीं दे हे? हैं? टायर ला जलाए कर, ओकर सामने म अंजोर रही। हाँ, वो बिजली बिल कहाँ ले? हाँ। बात करथस? हाँ, वो अली टायर वाला। हाँ, बस वो अली टायर वाला ल बोलबे, मोर नाव लेबे। हैं? वो टायर ला लेगबे, ओकरा जला देबे। बने बताए। हाँ, मच्छर के मच्छर नहीं आए, हाँ। अउ ओकर बिजली बिल घलो नहीं आए। हाँ। बिजली बिल अउ मच्छर के सब एक सफाया। सफा, हाँ। एकरे सेती कहत हों, थोड़ा दिमाग से काम कर, है ना? त बिजली बिल ला कटवा देथों। काम, नहीं, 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 मत कटवा, रहन दे। सिर्फ टायर के उपयोग कर। टायर के उपयोग करना। है ना? वहू नवा टायर के नहीं, हाँ। पुराना टायर ला जलाबे ओकरा। घसे पीटे ला। घसे पीटे ला, ओकरा तोर अंजोर रही। बहुत अच्छा बोला गुरुदेव। हाँ, हाँ। जय हो। जय हो, जय हो। आ तो। आदरणीय सभापति महादेव गांव से आए हुए मेरे गुरुजनों, श्रद्धालु भाइयों बहनों, मैं कतका बेर ले फेंकूं, नहीं, कतका बेर ले फेंकूं एके झन, अउ कतका बेर ले तुमन ला पेटहूं। लपटा गिस होही त बंद कर दो ना तुहन लपटई ला। अउ महूं ल माफ कर दो दाई, ओ मैं जात हों गलत बोले होहूं ते माफी मांगत हों।